ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಶಿವಕನಕ್ಕಿನ ನ್ಯೂಸ್ ಒಳಗೆ ಸ್ವಾಗತ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ಕಲಬುರಗಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಆಳಂದ ತಾಲೂಕಿನ ಖಂಡಾಳ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ರಾಮಲಿಂಗೇಶ್ವರ ಅಭಿಷೇಕ ನಡೆದಿದೆ. ಶ್ರಾವಣ ಸೋಮವಾರದ 3ನೇ ಸೋಮವಾರ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅದು ನೀವೆಲ್ಲರೂ ನೋಡ್ರಿ. ಭಾಳಷ್ಟು ದೂರಿನ ಜನರು ಪೂಜೆಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ರಾಮನ ಲಿಂಗ ಅಂದರೆ ಬಹಳ ಸುಂದರವಾದ ಲಿಂಗ, ಬಹಳ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದ ಖಂಡಾಳ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಲಿಂಗ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದೇ ಆಜುಬಾಜು ಆಳಂದ ತಾಲೂಕಿನ ಜನರು ಅಭಿಷೇಕ ಮಾಡಿಸೋದಕ್ಕೆ ಹೊಂಟಿದ್ದಾರೆ. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। श्रीमद्गुरु पंचाचार्य महाराज की जय। महात्मा बसवेश्वर महाराज की जय। वीरभद्रेश्वर महाराज की जय। श्री दानेश्वरी माता की जय। सोमेश्वर महाराज की जय। श्री हवा मल्लिनाथ महाराज की जय। जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर महादेव। गजाननं भूतगणादि सेवितं फलसारभक्षितम् उमायुतं शोकविनाशकारणं नमः विघ्नेश्वर तव पादपङ्कजं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वाधिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्ते। हर ओम ग्रामदेवताभ्याय नमः। कुलदेवताभ्याय नमः। गुरुदेवताभ्याय नमः। मातृ देवताभ्याय नमः। पितृ देवताभ्याय नमः। देवो देवताभ्याय नमः। ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य अद्य प्रपराधे श्री श्वेतवराहदेवै कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे मेरु दक्षिण दिग्भागे भरतखंडे भारतवर्षे गोदावर्या दक्षिण पूर्वे कर्नाटक उत्तर प्रदेशे शालिवाहन शके 1946 वीरभद्रावतार श्रीवर्तने व्यवहारिक चांद्रमाने प्रभुवादी सृष्टि संवत्सरणं क्रोधी नाम संवत्सरे आयने दक्षिणायने मासोत्तम मासे श्रावण मासे पक्ष कृष्ण पक्ष वारसुवासरे नक्षत्र शुभ नक्षत्र योग शुभ योग कर्णकायां शुभजितो गोत्रोपनस्य शर्मण पुत्रस्य नामवर्ष पापा हिरण्य राजेंद्र कोरे विश्वेश्वर मोतीराम पाटील मुक्काम अळंगा शिवराज बिराजदार मुक्काम शिरूर रामलिंगप्पा शंभूरचप्पा बिराजदार चिदानंद शरणप्पा बावळे सोमनाथ श्रीमंत केदारे पुत्रप्पा काशीनाथ कमलापुरे गुंडप्पा षटगार मुक्काम मोगा बीन एवं
गुणगणं विशिष्टायां आश्यां शुभतिथ्यो मम सकल पाप क्षयद्वारा पार्वती परमेश्वर इत्यर्थं अस्माकं सकुटुम्बानां क्षेम स्थैर्य सुभाष विलासराव ग्रहस्थान एवं गुणगणपति शेषाय माश्याम शुभचितो मम सकल पापक्षयद्वारा पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सर्वसुमानं क्षेमस्थैर्य धैर्य विजय अभयायुष्यारोग्याश्रेश्वर धर्म अर्थकाम मोक्ष चतुर्विधः पुरुषार्थफलप्राप्त्यार्थं दैवोत्थित्यर्थं संभवित कल्पच्च प्रकारेण एव शक्ति ध्यान आह्वानादि षोडशोपचार पूर्वक श्री ग्राम देवता रामलिंगेश्वर देवता प्रीत्यर्थ एकावर्तेन रुद्राभिषेक गंगा गणपति पूजा सहस्र बिल्वार्चन पूजा ओहम करिष्ये करोमि। हरः ओम हरः ओम कलशशुचिं कंठे समाश्रिताः कुक्षौ तु सागरः सप्तद्विपादवसुन्धरः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्ववेदो गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे ओम श्री महागंगा आभायामि स्थापयामि पूजयामि। ओम श्री महागंगा मया माता शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। हरः ओम पंचाननं भूतानं पंचाक्षरं पंचाननं भूतानं पंचाक्षरं पंचाचार्यान् पंचशानन पंचजातयन्तान् पंचशक्तिधारकान् पंचक्लेशनाशकान् परत्रस्य पंचविभवान् पंचाचार्यसत्पंचाक्षरोगान् पंचाचार्यगुरो वंदे उमापतिं सूरं वंदे जगत्कारणं वंदे परमभूषणं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशाङ्कवन्दिनैः वंदे मुकुन्दप्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शङ्करम्। बाहिने बंधन बलगम सायने सायुज्य पद संपदमर्कुं वायने निर्वयो पदं मायादेह बसवनिमयनामो लंबोदरं विघ्नविनाशनञ्जनमामि गौरीतरिवनयाशं यशप्रसादेन सुरासमस्तेष्टन्नस्तुते। ॐ गणनान्त्वाय गणपति हवामहे प्रियणां त्वाय प्रेमसिद्धिं हवामहे। ॐ अभायितो भव स्थापितो भव सन्निधो भव सम्मुखो भव अवकुंठितो भव व्याप्तो भव वरदो भव वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं
पूर्णेदेव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्ते शारदा देवी काश्मीर प्रवासिनी त्वामहं प्राचीये देवी विद्यादानंची देवी। सत्यवे ನಮ್ಮ ತಾಯಿ ತಂಗಿ, ಸತ್ಯವೇ ನಮ್ಮ ಸರ್ವ ಬಳಗ. ಸತ್ಯವಾಕ್ಯಕ್ಕೆ ತಪ್ಪಿ ನಡೆದರೆ ಮೆಚ್ಚನ ಪರಮಾತ್ಮನು. ವಾಗರ್ಥಾತ್ ವಿವ ಸಂಪೃಕ್ತೋ ವಾಗರ್ಥಃ ಪ್ರತಿಪತ್ತೆ ವಂದೇ ಜಗತ್ಪಿತರೋ ಪಾರ್ವತಿಪತೆ ಶಿವ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ. ಶ್ರೀ ಮಹಾಗಜಾನನ ಆಹ್ವಾಯಾಮಿ ಸ್ಥಾಪಯಾಮಿ पूजयामि। ओम श्री महागजानन महाराज की जय, रामलिंगेश्वर महाराज की जय, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। हर ओम सद्यो कया हर ओम सद्यो जातुं प्रपद्यामि सद्यो जाताय देवै नमो नमः। भवे भविनाथी भवे भवस्वामः भवोद्भवाय नमः। ओम वामदेवाय नमः वामदेवाय नमः। ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः। बलाय नमः बलविकरणाय नमः। बलप्रवदनाथाय नमः। बलप्रवदनाथाय बलप्रवदनाथाय नमः। सर्वभूतनाय नमः। ओम अगुरुभ्यो भगुरुभ्यो घोर घोरभ्यः शर्व शर्वभ्यः रुद्र रुद्रभ्यः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्रो प्रचोदयात्। ओम ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मोधिपते अस्तु सदाशिव। ओम श्री साम्बशिवाय नमः। श्री पंचब्रह्मरुद्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। परमानन्दपूर्णो निमग्ननिजमूर्तियो साङ्गोपाङ्गमिदं स्नानं कल्पयामि कृष्णवे। ओम गताय शिवाय नमः। शुद्धोदकेन स्नापयामि। चैतन्यं शाश्वतं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दु कलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमो नमः। अनादि शाश्वतं शान्तं चैतन्यं भस्मं धारयामि। परमानन्दं सौरभ्यं परिपूर्णं गन्धं धारयामि। हरिद्रं कुङ्कुमयुक्तं कुङ्कुमं धारयामि। अक्षतं देवतिर्विश्रामं त्वत्कारणं महादेवाय चेर्पयामि सदाशिव। अक्षतं धारयामि। त्रिदलं त्रिगुणाकारं श्रीनेत्रं त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं पुष्पं शिवार्पणं। वनस्पतिरस्तोपेत गन्धार्पणं वनस्पतिरस्तोपेत वनस्पतिरस्तोपेत गन्धार्पणं। अग्निं सर्वदेवानां धूपं ग्रामयामि। दीपं दर्शयामि। कर्पूर निर्मितं दीपं स्वर्णपात्रे निवेशितं विराजितं मया भक्ताग्रेण परमेश्वर। ओम श्री सार्वभौम ओम श्री सांब सदाशिवाय नमः। कर्पूर दीपं निरञ्जयामि। नैवेद्यं नैवेद्यं षड्सोपेतुना दक्षिणं समर्पयामि। प्रकृष्ट पापनाशाय प्रकृष्ट फलसिद्धिये प्रदक्षिणं कुरु प्रसिद्ध परमेश्वर। ओम श्री सांब सदाशिवाय नमः। प्रदक्षिणं कुर्मि। नमः शिवाय शांताय शंभवे नमः शिवाय कल्याणपति ते नमो नमः। नमस्कारं देवीशं नमस्कारं करोमि। आगमार्थं घंटा
घंटानादं श्रावयामि। हर शंभो महादेव विरूपाक्ष त्रिलोचन दया सिंधो दीनबंधो रक्ष रक्ष महेश्वरः। मया समुद्रमथन्तमनन्तकलुषायां ममोद्धार महेशान् भक्तवत्सल शंकरः श्री सांब सदाशिवाय नमः। इंद्रादि सर्वदिक्पालकः स्वस्तापयेषु चिरभवन्तु।